ऊँचा बा मंदिरिया मैया नीचे बा मोहरवा हो कि कैसे कैसे ना मैया कैसे कैसे ना पहुबै तोहरा दर्शनवा हो कि कैसे कैसे ना पहुबै तोहरा दर्शनवा हो कि कैसे कैसे ना माली घरे जाबै मैया गजला लियबै हो कि कैसे कैसे ना तोहके गजला चढ़बै हो कि कैसे कैसे ना गजला क फुलवा मैया भंवरा जुठारै हो कि कैसे मैया ना करबै तोहरा पूजनवा हो कि कैसे कैसे ना ऊँचा बा मंदिरिया मैया नीचा बा मोहरवा हो कि कैसे कैसे ना करबै तोहरा दर्शनवा हो कि कैसे मैया ना बजजा घर जाबै मैया चुनरी लियबै हो कि कैसे कैसे ना माई के चुनरी चढ़बै हो कि कैसे मैया ना बजजा क चुनरी मैया रनिया जुठारै हो कि कैसे मैया ना तोहके चुनरी चढ़बै हो कि कैसे मैया ना ऊँचा बा मंदिरवा मैया नीचे बा मोहरवा हो कि कैसे कैसे ना करबै मैया के दर्शनवा हो कि कैसे मैया ना हेलुवैया घर जाबै मैया लेड़ोई लियबै हो कि कैसे मैया ना तोहरा भोगवा लगबै हो कि कैसे मैया ना हेलुवैया कलड़ुई मैया चिऊटी जुठारै हो कि कैसे कैसे ना करबै तोहरा पूजनवा हो कि कैसे मैया ना ऊँचा बा मंदिरिया मैया नीचे बा मोहरवा हो कि कैसे कैसे ना करबै मैया क पूजनवा हो कि कैसे कैसे ना करबै मैया क दर्शनवा हो कि कैसे कैसे ना अहिरा घर जाबै मैया दधिया लियबै हो कि कैसे मैया ना तोहरा धरबै दहिड़िया हो कि कैसे मैया ना अहिरा क दूधवा मैया बछड़ा जुठारै हो कि कैसे कैसे ना करबै तोहरा पूजनवा हो कि कैसे मैया ना ऊँचा बा मंदिरिया मैया नीचे बा मोहरवा हो कि कैसे कैसे ना करबै मैया क पूजनिया हो कि कैसे कैसे ना करबै मैया के दर्शनवा हो कि कैसे